हमरे बन ये वीडियो सीरीज में नागपुर किताब मंजर भाग 2 जेके झारखंड पुलिस क्षेत्रीय कार्यकर्ता और उत्पाद सिपाही में पढ़े है, सकर कहानी के एक एक करके डिटेल वाइज रौरे मन के बताए कर प्रयास करल जात है। उकर बादे हमनी माइंड मैप के थ्रू उ कहानी के रिवाइज भी करवाए देवत ही, ताकि कम समय में रौरे मन जे भी कहानी का महत्वपूर्ण तथ्य है से के बार बार रिवाइज कर सकाला। और तीसरा जे कहानी का पाठ होएला वो MCQ related होएला, क्योंकि हम बार बार कहत ही कि कहानी के पढ़ल बादे रौरे मन के ये जाने बहुत जरूरी होएला कि कहानी से का सवाल बन सकेला। तो हमनी फिलहाल पढ़त ही बजर के वायर। बजर के वायर जे पिछला 2 वीडियो होलक उकर में बजर के वायर का डिटेल वाइज हम समझा ली, फिर माइंड मैप के थ्रू रौरे मन के रिवाइज भी करवाए देवल गेलक। अब तीसरा हमनी का काम है कि उ बजर के वायर जे हमनी पढ़ली उतना लंबा कहानी पढ़ली उकर से का सवाल बन सकेले से के रौरे मन के बताना। तो उम्मीद करीला वीडियो के रौरे मन अंत तक देखबा और इकर सवाल जे हम पहले है टेलीग्राम चैनल में डाल दही, तो उम्मीद करीला कि रौरे मन इके बनाए कर प्रयास भी कर होबा। तो चला देखिला कि रौरे मन कितना आंसर के सही बताए रहा या बनाए रहा। अब हमनी मन देखिला बजर के वायर कर जे पहला सवाल है से। तो पहला सवाल कहेला कहानी बजर के वायर में हेठे देवल कथन केकर है कि। तो रौरे मन के कहानी जखन हम पढ़ात रही तो बतात रही कि कहानी में बहुत सारा ऐसा कथन होएला जेके सवाल में देवल जाएला और पूछल जाएला कि जे कथन है के से केकर है के। तो पिछला जे कहानी कर हमनी सवाल बनात रही सेकरो में ऐसा आलक और आगे जे पढ़ब सेकरो में आवी। तो रौरे मन के कहानी के line by line एक बार जरूर पढ़े चाहिए। तो हियाँ कथन है कि सगरो दुनिया कर छुआ स्कूल से आए गए, हियाँ छूट जाए है से आए गए है, से आए गए। ई छोड़ा का करेला तब एखनो ले नी दिसे जा तो मैया दई खाबे काले नी आवेला ई छोड़ा जीव टंगाल रहेला। तो रौरू मन के बताई के ई स्टेटमेंट के कर है के सुकराती माए कर है के, हीरू कर है के, सुकराती कर है के और केव नहीं, हियाँ चौथा ऑप्शन देवल जाए। तो कहानी रौरू मन के याद हुई या पिछला वीडियो रौरू मन देख होबा तो हम संवाद जे शुरू होएला कहानी कर उ होएला माए और बेटी कर, और उकर में हमनी देखीला कि हीरू जे ई कहानी कर एक पात्र है के जेकर ऊपर ही ई बजर के वायर जे कहानी कर शीर्षक है से लिखल जाए है। तो इकर में देखीला कि हीरू जे है उ स्कूल से घुरे में उके देरी हो जाएला, स्कूल कर जतई छुआ रहे ना गांव से जे जाए ना से मन सब घुर आवे ना, लेकिन हीरू जे रहेला उ सांझ हुआ थे, बेरा डूबा थे, अंधार होए तरी हो जाए, लेकिन फिर भी एखन तक नहीं आए। तो माए के चिंता होएला आ तनी खिसाबो करेला और उकर जे बेटी रहेला सुकराती से के कहेला जा तो मैया दई खाबे काले हीरू एखन तक स्कूल से नहीं आवत है। तो वही स्टेटमेंट के हियाँ देवल जाए है। तो इकर जे आंसर हो जाई उ का हो जाई सुकराती माए। हमनी सवाल कर माध्यम से भी कहानी के तनी मनी याद कर सकीला, जे भी महत्वपूर्ण तथ्य है कहानी के से तो सवाल में हियाँ पूछल जाए तो सवाल कर माध्यम से भी रौरे मन के कहानी के याद करे कर प्रयास करे चाहिए। और हम वही चीज हियाँ करत ही, चाहे डिटेल वाइज कहानी हो उकरो में रौरे मन के कहानी के अच्छा से समझाए के प्रयास करत ही, माइंड मैप में भी जे तथ्य है से के जोड़ जोड़ के रौरे मन के बतात है कि कैसे तथ्यों के जोड़ के कहानी के पूरी तरह से याद रखल जा सकेला। और तीसरा जे पाठ हमनी कर हुआ थे MCQ उकरो माध्यम से कहानी के रौर के याद करे कर प्रयास करे थी। खाली आप रौरे मन का काम है वीडियो के पूरा देखना और जे बता थी से के याद करना। दूसरा सवाल है कहानी बजर के वायर कर कहानीकार के है के डॉक्टर गिरधारी राम गौंझू, पंचम साहू, उदय नारायण तिवारी, उमेश नंद तिवारी। तो ई जे कहानी पढ़ात रही सेकर में रौरे मन के गिरधारी राम गौंझू के बारे में भी बताए रही कि इकर जे जन्म है वो खूटी गांव में होए रहे 5 दिसंबर 1949 के, और इके मृत्यु के उपरांत पद्मश्री भी मिल रहे, कहिया मिल कौन साल में मिल रहे से के रौरे मने कमेंट में बतावा। तो ई जे आंसर हो जाए गिरधारी राम गौंझू हो जाए, यानी ऑप्शन ए इकर सही आंसर हुई। कहानी बजर के बारे में कहानी सुकराती के खोजे लागिन गेलक। तो कहानी कर एखन जे पहला प्रश्न या ई कहानी के जे पहला प्रश्न रहे सेकरे में रौरे मन के बताली कि पहला पैराग्राफ जे है माए और बेटी कर बीच के संवाद के दिखाएला, जेकर में माए कहेला बेटी की जा तो मैया देख के आबे हीरू काले एखन तक नहीं आवत है, स्कूल से सब छुआ घुर के आए गए। तो ई के देखे जाएला है ना, के खोजे लागिन जे है सुकराती जाएला, बीरू के, धीरू के, हीरू के या अपन माए के। तो वो के जाते हीरू के खोजे यानी अपन छोटका भाई के खोजे। अब जे है अगला कहानी है अगला जे प्रश्न है से है कहानी बजर के वायर में हीरू स्कूल से घूरे खन करे चल जाए रहे, खेत कोड़े, मछली धरे, खेले और ट्रैक्टर में काम करे। तो हमने कहानी कर अगला पार्ट में देखीला कि जैसे सुकराती घर से निकलेला तैसे देखेला कि वो एक बटे बैग के टांगले है, दूसरे बटे काशी घास में मछली मन के अलग अलग जे गैरसा मछली रहे, पोठी मछली रहे से मन के धर के वो का करेला आवेला। तो इकर मतलब वो कहाँ जा रहे, मछली मारे जा रहे। तो ऑप्शन बी जो है वो सही आंसर हो जाए। अगला सवाल है, बजर के वायर कहानी में हीरू सब मछरी के का में लई के घुरे लाई? एखन तुरते रौरे मन के बता ली। अगर ध्यान दे होबा तो रौरे मने सुन भी होबा। काशी घास के गाइठ के, थैला में साइज के, प्लास्टिक में और खोचा में। तो इकर सही आंसर हो जाए काशी घास में गाइठ के। बजर के वायर कहानी में हीरू के का मछरी धैर लानलक? मुगरी जिया, पोठी मछरी, गरिसा गेटू, सौभे। तो इकर में सौ मछरी के वो धैर के लाने ला काशी घास में बांध के। अगला जो सवाल है 7वां नंबर, वो कहत है कथन। फिर से यहाँ कथन देवल जाए है और रोड में के बताए कि के करे के। ओ तो ई बाबू जाए रहे मछली धरे स्कूल, रह जाने के देख आयो की तनिक नजो धोवे तो के। तो जैसे देखेला सुकराती अपन भाई के कि ई तो मछली मारे जा रहे हैं और उकर माए खिसात है या चिंता करत है कि एखन तक काले ई छुआ नहीं आए है। तो जैसे देखेला हीरू के तैसे कहेला कि तोय तो मछली मारे जा रही, रुक माए के देखे दे, माए के जाने देख तो के का करी धोई। तो ई जे है ना, ऑप्शन ए सुकराती कह रहे, सुकराती का माए कह रहे, हीरू कह रहे, केहू नहीं। तो ई कह रहे के सुकराती कह रहे। कहानी बजर के वायर में हीरू ले खाए के लागिन घरे का मिलत रहे? नून भात, माड़ भात, दाइल भात और भात तियन। तो हीरू जो है रोज रोज पहिनत भात खाए के, उकर में नून छीट के खाए खाए के अंसा जा रहे। से ले तो ऊ स्कूल से जब छुट्टी होलक तो चल गलक मछली मारे। तो ओहे तो है ना हियाँ कारण रहे मछली मारे जाए कर। तो ऊ जे है इकर जे आंसर हो जाए ऊ हो जाए नून भात। पहिनत भात भी रहे तो वो उकर सही आंसर कहलाई। अगला सवाल है, हाँ पढ़े लिखे के छोड़ा और रोज मछली खखरा के धैर चल, खाबे रोज तले मछली भात। कथन के करे के? फिर से रौरे मन के एगो कथन देवल जाए और पूछल जाए कथन के करे के, माय करे के, सुकराती करे के, बाप करे के, सब करे के। तो फिर कहानी कर अगला पार्ट में जैसे हीरो कहेला कि हम रोज रोज पहिनत भात खाती, आज हमके मछली भात खाए के मन करलक, से ले हम स्कूल से कहाँ चल गली मछली मारे। तब उकर माय कहेला कि हाँ तो इनके बहुते मछली भात खाए के मन करत है, एते दिमाग अगर कहाँ लगातलक या इतना मन जे है पढ़े में लगातलक तो कोनो और है ना दिशे ले देखे ले हमनी के मिलतलक, तो रोज खाबे तले मछली भात। ऐसने उ कहेला है ना कि जा पढ़े लिखे के छोड़ और कहाँ जा मछली खखरा के धर चल। तो ई जे कहेला उ के कहेला? माय कहेला। हीरू अपन माय के मछली संगे का मिसाई के साने कहलक? चिमटी साग, तीन पत्ता साग, सनई साग और हेड़ुआ। तो हियाँ हेड़ुआ में सायले कहेला और है ना कहेला कि आइज हम थी लाइन दहियो, मछली लाइन दहियो, ई के पकाए ले और पकाए के हेड़ुआ साइन के तब हमके खाए ले दे। कथन है फिर से देवल जाए 11 नंबर में, बजर के वायर कहानी में के कर है के बतावा। नहीं मोर ले आगे पकाए दे तले पानी आने जाबे, तोर पानी आनत ले तो पाई जाई मोर मछरी। हीरू कर, सुक्रती कर, मुखिया कर, सुकराती कर। तो हियाँ रौरे मन के कहानी फिर याद हुई। तो जैसे वो स्कूल से आवेला, उकर बादे उकर माए गरियाएला, उकर बादे उ कारण बताएला कि नून भात तो देवत ही, से ले हम स्कूल से कंधे चल गेली मछली मारे। अब उकर माए जे जात रहे पानी लाने जात रहे, गगरी और नेठो लेके निकल रहे। जैसे निकलेला तैसे देखेला कि हीरू आए गेलक और उके फिर गरियाबो करेला और उकर बादे वो पानी जाए लाने जाए खोजेला। लेकिन हीरू कहेला कि पहले हमके खाए ले दैले, उकर बादे तो पानी लाने जाबे। तो उकर माए कहबो करेला एक तो आबे देरी से और तुरते तो के खाए के ले चाहिए। तो से ले हियाँ रौरे मने ई स्टेटमेंट के मतलब ई कहानी के या इखन जे बताली सेकर से कहानी रौरे मन के याद हो जाही हो जाए हुई और इकर जे स्टेटमेंट है से के रौरे मन कर सही आंसर पता चल जाए हुई कि के कहेला, हीरू कर, सुकराती माए कर, मुखिया कर, तो सुकराती कर। तो ई स्टेटमेंट जे है के उ के कर है के सुकराती माए कर है के। कहानी के अगर रौरे मन तनी अच्छा से पढ़बा तो ये सब बहुत आसान हो जाएला। बस दिक्कत इकर में यह होएला कि जखन सब कहानी रौरे मन पढ़बा तब तनी मनी है ना परेशानी होएला कि हीरू कौन कहानी के पात्र है के या ई सब में तनी मनी जे स्टेटमेंट है उ सब में तनी मनी एक आध दूगो में दिक्कत होएला। ऐसे भी तो 80 गो लगभग सभे बनाइए लेवे ना, 70-80 गो अगर आसान सवाल है तो लगभग सब बनाइए लेवे ना। यहाँ रौरे मन के बनाए के 90 से ज़्यादा लगभग 92, 93, 94, 95 गो तक रौरे मने अगर बनाए लेवेला या उकर से ज़्यादा बनाबा तब जाके कोई है ना इकर में एक तरह से कह सकीला अच्छा काम हुई। माय हर हीरू के केकर घर से आइग मांगे के लाने लागिन भेजलक? रूटू, तेतरा, सोमरा और चैतू। तो इकर सही आंसर हो जाई रूटू। आइग सलगायक लागिन हीरू कर माय हर का कर झांटी के आनलक? पुटुस, बांस, सेंधवाइर और शौब करे। तो हियाँ हो जाई सेंधवाइर, क्योंकि सेंधवाइर लाने ला। रूठू घरे से आइग लाने ले मैया हर हीरू के का लेगे कर सलाह देलक? तो खाली हाथ जात रहे से ले कहते कि औंजरा में लानबे। तब उके कहेला कि का कहेला, का के लेते जाए कहेला? रौरा में बतावा, खपरा, काठी। तो हियाँ खपरे हुई, ओकर बादे ऊपरे दूगो ऑप्शन जे भी हुई वो तो एखन नहीं हुई। तो फिर एखन है ना कतई ऊपरे नीचे होत रहो। तो एकर जे सही आंसर हुई, उ का हुई? खापरा। बाकी दूगो ऑप्शन एखन हिंदे देखी, पोरा और सूप। हाँ, तो पोरा में आइग लानी तो पोरे तो आइग लग जाए और सूपो में लानी तो सूपो में आइग लग जाए। तो कहाँ जाए रहे, का लेके जाए रहा? तो खापरा लेके जाए रहा। फिर अगला सवाल है, बजर के वायर कहानी में हीरू कर लानल आइग के माय हर का में राइख के फुइक बरुआलक। तो रोरो बन के बताल जा रहे कि पूरा गादा से पूरा खिंचलक और उकर बदे सेंदवायर, उकर बदे आंबा काठी, ऐसने रहे। तो झूरी रहे, पोरा रहे, माटी तेल रहे और मूसा रहे। तो एकर सही आंसर का हो जाए? पोरा रहे। उकर बदे अगला सवाल है, बजर के वायर कहानी में हेठे देवल कथन केकर है के? तो देख बेटा, हेठो है ना एको फारा काठी नखे, माचा ले दुई चार गो फारा काठी उतार दे। तो ई कौन काठी का बात होत रहे? आंबा काठी का। तो ई कथन के करे के? तो के हिया है ना उके पकाए देवत रहे। तो अपन माए हर के कही रहे कि पकाए दे, तो उहे उके कही कि जा, माचा से काठी लेके आबे। तो एकर जे पहला आंसर है, पहला ऑप्शन है, वही एकर सही आंसर हो जाए। अब क्वेश्चन नंबर 17 देखा थी, हीरू का में टंगाए के काठी निकलाए के माचा में चढ़लक? दूरा कर सिकरी में, मोरा कर डोरा में, अच्छा, मोरा कर डोरा में, फिर दूरा कर थांभा में, केकरो में नहीं। तो उ जो है केकर में, दूरा कर सिकरी में टंगाए के का होवेला? ऊपरे माचा में चढ़ेला। हीरू कर माय लानल मछली के कौन पतई में मछली लगाए के टीप देलक? सरई पतई में, आंबा पतई में, बड़ा पतई में, कोयनार पतई में। तो एकर सही आंसर हो जाएला सरई पतई में। ओकर बादे क्वेश्चन नंबर 19 देखिए, लगभग 33 गो सवाल है एकर में। बजर के वायर कहानी में देवल कथन केकर है के? एखन ले तो दुई चार गगरी पानी लाइन रहतो, से ही छोड़ा कुबेर कैर हिया कैर होई कैर के आए लई और खरनात रही, फरमात रही। तो रोमन के एखन कहानी बताई रही, सेकरे में बताई रही कि एक तो देरी से आवत रहे और हीरू जो है तुरते खाने खाए ले मांगत रहे। तो ई स्टेटमेंट के बोल सकेला? माय कर, हीरू कर, सुकृति कर, बाप कर। तो ई के बोली? माय। काहे कि माय के खाना बनाए कहते, तो माय ई तरी बोली। फिर माय हर हीरू कर लानल मछली में का लगाए के साइन रखलक? तो रसुन मरचाई, नून तेल, हेड़ुआ और सब है। तो इकर में सबे हुई, नून तेल भी लगाएला, रसुन मरचाई भी लगाएला और हेड़ुआ के साइन के उके खाले देवेला। उकर बाद क्वेश्चन नंबर 21 देखिला, का है कि हीरू कर संगी मन कहनी बजर के वायर में कौन खेल के खेलत रहे? पिठो, छुआरी, घोघोरानी और दूध छल्ली। तो इकर में कहानी होत कौन अथी खोर में खेलत रहे? घोघो रानी। जैसे वो खालक और ओकर बाद कहाँ निकल जाएला? खोर बटे निकल जाएला। और ई तरी उके पढ़े में बिल्कुल मन नहीं लागत रहे, से चीज या पढ़े में वो कहिया रहे, से चीज कहानी में बताल जाए। हीरू कर बाप कहाँ काम करत रहे? कचहरी में, खेत में, नगर पालिका में, नगर निगम में। तो एकर सही आंसर हो जाए कचहरी में वो चपरासी रहे। कहानी वजर के बारे में सुकराती कर पटिया का पटिया में पढ़े बैठ रहे? खिजूर पटिया। तो यह इकर का हो जाए? सही आंसर हो जाए। चला, प्लास्टिक का दरी, बोरा, भुइया, ये सब भी दे है। क्वेश्चन नंबर 24, सुकराती पढ़े के लिए प्रयोग हुए वाला दिया में का कर तेल के लगात रहे? माटी तेल, करंस तेल, करुआ तेल और सलोनी तेल। तो बाबा, सलोनियो तेल दे है। तो हियाँ का हो जाए? सॉरी, माटी तेल नहीं होई, का होई? करंज तेल। फिर आगे है, बजर के वर कहानी में हेठे देवल कथन केकर है के? रौरमन के बताए के ई छोड़ा तो ऐत कर देथे, ना पढ़ी ना पढ़े देवी, फरके बैठ के पढ़ा, नी तो एखन एहे लुआठी में दुयो कर थोथना के झोलबू, एखन कई देत हो। तो ई जो कथन है, के कहेला, से के रौरमन के बताए है। तो यहाँ ज़्यादा पात्रे न है, से कोई कन्फ्यूजन नहीं होता है। पिछला चैप्टर में मैडम मिस हनीमून में ज़्यादा पात्र रहे और उकर में कन्फ्यूजन हुआ रहे। हीरू बोलत है कि है ना थी अनुदेशक बोलत है, ऐसा हुआ। हीरो हुआ नहीं रहे, हुआ रेंगा और पेंघा रहे ना। तो हीरू कर स्टेटमेंट है के या सुकराती कर है के या माय कर है के या बाप कर है के? तो ऐसा के कही, जखन पढ़े बैठे ले कहल जात रहे, तो हीरू जो है अपन बहन के दिन सगर परेशान करत रहे, ना पढ़त रहे, ना पढ़े देवत रहे। तो से ले माय जो है रसवा जगह से, जखन जोन जगह से वो खाना बनात रहे, से जगह से कहत रहे कि तोहिन ठीक से पढ़वा कि नहीं पढ़वा और ज़्यादा हिंदे हुंदे करला तो लुआठिए से तोहिन के झोलमू। तो ये जे कथन हुई, केकर हुई? माय कर हुई। तो इस तरी इकर आंसर हो जाए 25 कर सी। फिर है क्वेश्चन नंबर 26, हीरू कर my Hiru से काले परेशान रहे? हीरू कर नहीं पढ़े से, हीरू कर सुतेक से, हीरू कर खेलक से, हीरू कर गुल करेक से। तो हीरू जो है वो पढ़ते नहीं रहे, पढ़े में कैया रहे, से उकर my जो है हीरू से परेशान रहे। से ऑप्शन ए जो है सही आंसर हो जाए, हीरू कर नहीं पढ़े से। बलुआ बूढ़ा बन के हर बलुआ के घरक अंगना में रखल पखन से चोखात रहे? तो रूठू चोखात रहे, हीरू कर बाप चोखात रहे, हीरू कर my चोखात रहे, क्यों नहीं। तो हीरू कर डरुआए ले हीरू कर बाप। बापे ई तरी चखुआत चोख पखल में चोखात रहे के बलुआ के, ताकि तनी मनी उ डराए और डराए के भी पढ़े बैठ जाए। लेकिन फिर भी उ खाली घत मारत रहे, पढ़त रहे तो है नहीं। क्वेश्चन नंबर 28, गवैया मन कर अनुसार हीरू कर बाप के का बीमारी होई रहे? कैंसर, मुड़बत्था, फलेरिया और टीबी। तो का हो जाएला? कैंसर। तनी तंबाकू उम्बाकू खाए कर उकर का रहे, आदत रहे, से ले कहत रहे कैंसर हो जाए रहे और उकर बादे कैंसर से उकर मृत्यु हो जाएला। कहानी बजर के वायर में बाप कर ठाव में के हर के नौकरी लागलक? तो के पढ़ल लिखल रहे? सुकृति रहे पढ़ल लिखल, तो उकरे नौकरी लागी। तो ऑप्शन ए जो है इकर सही आंसर हो जाए, क्योंकि हीरू तो पढ़लक लिखलक है नहीं और माई के नौकरी मिली नहीं, काहे कि ओहो पढ़ल लिखल नहीं रहे, काहे कि उकर जे छुआ बेरा उमन कर गाँव से 5 कोस दूर में स्कूल रहे। ई सवाल भी बने के चाहिए, शायद नहीं बनाल जाए है कर में। तो चला ठीक है, कुछ कुछ सवाल जो है वो छूटिए जाएला। हीरू के ग्राम पंचायत में कौन ठाव मिलक? मुखिया कर, वार्ड कर, पंचायत कर दलपति कर और ग्राम सेवक कर। तो का बनेला? पंचायत कर दलपति। हीरू कर अंगना दूरा में का गछ रोपल रहे? अम्बा गछ, नीम गछ, जामुन गछ, तून गछ। तो एकर में सही आंसर हो जाई अम्बा गछ। लास्ट क्वेश्चन है कि बजर के वायर कहानी में शब्द केवायर शब्द कर का अर्थ होएला? बंद पंडाल बुद्धि, बंद पड़ल बुद्धि, दूरा के खिड़की के और शोभे के। तो रउरा मन अगर गांव घर से होबा तो यहाँ दूरा के। यहाँ और एक दूगो सवाल बन सकत रहे। सबसे पहले तो एखन जैसे बता ली कि उकर माय कर जे स्कूल रहे छुआ बेरा, उ कते दूर रहे। फिर ई मन कर स्कूल गांव से कते दूर रहे। ई सब एक कोस रहे ना, जे हीरू मन कर रहे से एक एक कोस रहे, उकर माय कर 5 कोस रहे, उकर घर से उकर गांव से तीन चार गो छोड़ा मन खाली का करत रहे, जात रहे। सेहो सवाल सब यहाँ बन सकेला, लेकिन एगो लिमिटेड है ना। रउरा मन कहानी पढ़बा तो ई सब जे है तथ्य के माइंड मैप के थ्रू भी याद करे का प्रयास करबा। फिर उ जे है कहाँ से अथी निकलाएला, तेल निकलाएला, ई सब भी कुछ कुछ हियाँ देवल है ना, से के रउरा मन तनी मनी देखबा। और तो हियाँ औसन कोई सवाल तरी हियाँ नहीं है। फिर हाँ, एगो बताए रही कि का कमानी अथी से कौन लाशा से उ जे है बोकली चरे मन के बझात रहे, तो इहो मन से पूछल जाए सकेला। से रउरे मने ठीक है, एगो लिमिटेड क्वेश्चन रउरे मन के मिल गलक 32-33 गो। एक्स्ट्रा रउरे मन अपन से भी बनाए के तनी मनी तथ्य के लिख सकला या माइंड मैप जे रही वो उकर में तो रउरे मने लिख के याद करे का प्रयास कर सकला। मिलेला नेक्स्ट वीडियो में और हमने उकर बादे कहानी पढ़ब। जे अगला कहानी का है के देख ले। अगला कहानी है कि मुढ़े मेटकी भूत। तो ई तरी पांच गो कहानी, चार गो कहानी हमनी कर हो गलक। आगे आवे वाला समय में बाकी कहानी के भी धीरे धीरे हमनी खत्म कर देब। तो वीडियो के रउरे मन अंत तक देखे थी तो रउरे मन के पता हुई कि हमनी प्रयास करत ही अच्छा से अच्छा तरीके से रउरे मन के बताए कर और रउरे मन भी प्रयास करा कि एखन जे समय रउरे मन के मिल है से के उपयोग करा और सदुपयोग करा और उकर आवे वाला समय में यूज करबा, ताकि जे समय बाची। एखन जे वीडियो देख हमनी डाला थी से कि बहुत कोई नहीं देखत हवे, 20 गो 25 गो देखत है। रउरे मने उकर में एक है का 20-25 गो में एगो होगा, ओहो 20-25 में पूरा के वीडियो देखत है कि नहीं देखत है, इसकर कोई अता पता न के। लेकिन रउरे मने अंत तक देखा था तो कहीं ना कहीं ई जे समय रउरे मन देवा था उ कहीं ना कहीं बाद में रउरे मन कर बाँची और जे समय बाँची से के दूसरा विषय में रउरे मने लगाबा। और यह तो है ना, एक तरह से कहेला विद्यार्थी कर नियम भी होना चाहिए, जे हमनी पढ़ी ना कछुआ और खरगोश कर, कि पढ़ाई जो है रुकना नहीं चाहिए, कंटिन्यूटी रउरे मन कर बनल रहना चाहिए, चाहे जैसे भी हो। चल हम मिली ना नेक्स्ट वीडियो में, तब तक कल ले जोहार।